जय झूलेलाल। मुंहिंजे चैनल सिंध समाज ते तव्हां सभिनि जो स्वागत आहे। पंहिंजी मिठड़ी ॿोली सिंधीअ में मां तव्हां सां गॾु शेयर कंदी आहियां कुझु सिंधी कथाऊं, सिंधी भॼन, कुझु सिंधी रेसिपियूं ऐं दादीअ जा घरेलू नुस्ख़ा। वैसाख जो महीनो हली रहियो आहे। हींअर मां तव्हां सभिनि सां गॾु वैसाख महीने जी कथाऊं शेयर करे रही आहियां। लेकिन अगरि तव्हां चैनल ते पहिरियों बार पिया अचो त चैनल खे सब्सक्राइब कयो, जंहिंसां कि तव्हांखे मुंहिंजे हर सिंधी वीडियो जो नोटिफिकेशन सभिनि खां पहिरीं मिलंदव। त हलो त पाण कथा शुरू था कयूं। वैसाख मास जी कथा अध्याय 21। मुनीअ जो वचन ॿुधी करे हू चवणु लॻो त मतंग मर्ष जा ॿ पुत्र ललित गोयल नाले हुआ, जेके शाप दोष सां थिया। रूप यौवन का संपन्न, सब विद्याउनि में निपुण। मतंग ऋषि चवणु लॻो त हे पुट, इन वैसाख मास में प्रातः उथी करे सनानु कर, मार्ग में प्याऊ लॻाए छाया कर, पंखे सां मनुष्यनि खे हवा कर, शीतल जल दान कर, भॻवान जी पूजा कर, जंहिंसां संसार जे बंधननि खां छुटी पवंदे। पिता जो वचन ॿुधी करे दंतिल खे क्रोध आयो ऐं कोहल मदोन्नत थियो। धर्म जी लालसा करण वारा मुंहिंजे पीउ क्रोधित शाप ॾिनो त हे दंतिल, क्रोध जे कारण तो सिंह ऐं मदोन्मत जे थियण जे कारण कोहल के हाथी योनि मिलंदी। धर्म सां विमुख पुत्र ऐं कटु वचन वारी स्त्री ऐं पापी खे शीघ्र त्याग करे छॾिजे, छाकाणि त लोभ वश थी करे उहो हिनखे न त्यागींदो। हू 14 मध्यंतर ताईं नरक भोगींदो। उन समय हू अत्यंत दुखी थी शाप निवृत्ति लाइ पिता खे बारंबार प्रार्थना करणु लॻो ऐं चवणु लॻो त तव्हां जॾहिं ॿई पशु योनि में हिक ॿिए खे मारण लाइ उदित थींदा, उन समय व्याघ्र ऐं शंख जो वैसाख धर्म विषय संवाद तव्हांजे कननि में पवंदो। तॾहिं उन समय तव्हांजी पाप मां मुक्ति पवंदी। तॾहिं पाप सां छुटी करे तव्हां पूर्व रूप धारण करे मूं वटि निवास कंदा। मुंहिंजा ही वचन मिथ्या कान वेंदा। इन प्रकार पिता श्राप सां असांखे हीअ योनि मिली ऐं असां हिक ॿिए खे मारण जी इच्छा सां हिते आया आहियूं। इन प्रकार तव्हांजा दिव्य संवाद ॿुधा, जंहिंजे प्रभाव सां असां कृतार्थ थिया आहियूं। इन खां पश्चात हू ॿई मुनीश्वर खे नमस्कार करे आज्ञा वठी करे पंहिंजे पिता वटि हलिया विया। व्याघ्र जी हीअ कथा ॿुधी करे पंहिंजा शस्त्र फेंके करे पुण्य आत्मा ऋषिअ खे चवणु लॻो। त हिते असांजी वैसाख मास जी कथा जो अध्याय 21 पूरो थियो। वरी मिलंदासीं वैसाख मास जी नई कथा सां गॾु। तेसि ताईं सभिनि सिंधियुनि भेनरूं ऐं भाउरनि खे जय झूलेलाल ऐं जय श्री कृष्ण।